सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कैलन संवाद कार्यक्रम। एकरा में मुख्यमंत्री नीतीश कुमार भी भाग लेलन। इनकर अलावे औरों नेता के साथ प्रशासन के लोग भी शामिल होलन। जातीय जनगणना पर सर्वदलीय बैठक आज हो सका है, जेकर अध्यक्षता बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करता। शिमला के रिज मैदान में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन रैली। वो रैली में कहलका कि भ्रष्टाचार बर्दाश्त करल हमर नीति में न है। गर्मी छुट्टी होवे से हिल स्टेशन सहित कैकन महानगर रेल के कोई तरह के टिकस न भेटा रहा है। किसान सम्मान निधि के 11वीं किस्त के तहत देश के 10 करोड़ किसान सभे के खाता में 21,000 करोड़ रुपया भेजल गए। बिहार के 82.57 लाख किसान के खाता में 1,657 करोड़ रुपया आए। ईडी नेशनल कॉन्फ्रेंस के अध्यक्ष और पूर्व मुख्यमंत्री फारूक अब्दुल्ला से 3.5 घंटा कैला पूछताछ। फिर से महंग हो सका है डीजल और पेट्रोल। अरवल के पूर्व विधायक चितरंजन के 2 गो भाई शंभू सिंह और संजय सिंह के पटना में गोली मार के हत्या कर देवल गए। जम्मू कश्मीर में एगो स्कूल के शिक्षिका रजनी बाला के आतंकवादी सभे स्कूल में घुस के गोली मार दिलक। पार्श्व गायक केके के कोलकाता के एगो मंच पर अचानक से हो गए मौत। प्रधानमंत्री जतौलन है शोक। केके कुलम 53 बच्छर के हलन। रूस यूक्रेन लड़ाई के बीच मरियापोल के रास्ते से रूस कारोबार शुरू कर देलक। ओकर पहला जहाज रवाना होल। मंकी पॉक्स से कांगो में 9 गो त नाइजीरिया में 1 आदमी के मौत के है खबर। श्रीलंका के विश्व बैंक 70 करोड़ डॉलर देत ऋण। मेक्सिको में अगाधा तूफान से होल तबाही। अमेरिका उत्तर कोरिया के फिन चेतौलक है। गया सिजुआर भवन में अहिल्याबाई होलकर के 297वीं जयंती मनावल गेल। एकर मुख्य अतिथि मगध के आयुक्त मयंक बरवडे रहलन। गया जी में अभियो 70% बिना हॉल मार्क के बिक रहल है गहना। इमामगंज के पोखराहा गांव भीर पिकअप एगो पलट गेल। पिकअप से 35 कार्टून दारू जब्त कैल गेल। बांके बाजार थाना में नक्सली कमांडर नाजिम उल्लाह अंसारी के गिरफ्तार कैल गेल। ई नक्सली के 25 बच्छर से पुलिस ढूंढ रहा है। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में भारत कोरिया के साथ मैच ड्रा खेलल, जकरा से अब वो मुकाबला से बाहर हो गए। सचिन एकादश के कप्तान हार्दिक पांड्या के बनावल गए। 14 बच्छर में पहल बेर फ्रेंच ओपन के पुरुष जुगल के सेमीफाइनल में पहुंचलन रोहन बोपन्ना। ISSF विश्व कप में महिला 100 मीटर एयर राइफल टीम स्पर्धा में जीतलन स्वर्ण। शतरंज में आनंद कॉर्लस के हरौलन। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर पूरे देश के साथे बिहार में भी बेसी हुए बारिश। अभी गर्मी है, गर्मी से बचथिन। कोरोना भी गोड़ हाथ फैला रहा है, एकरा चलते मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चली अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।